100 रुपया का पुरस्कार इकर से लाख गुना इस संदेश कर कीमत है। हम क्षमा करब, रोड से माइक्रोफोन फिर से ले ली। लिखा है ना माँ कर बारे में, बाप कर बारे में, फूल कभी बार बार नहीं खिलते, फूल कभी बार बार नहीं खिलते, जीवन कभी बार बार नहीं मिलते, मिलने का तो बहुत लोग मिल जाते हैं, लेकिन हजारों गलतियों को माफ करने वाले माँ बाप नहीं मिलते। एक जोरदार ताली हो एक चाहिए। प्रदीप जी जामटोली से रौरे 100 रुपया का पुरस्कार भेजी। प्रदीप नायक बहुत बहुत धन्यवाद है। देश विदेश भारत के सभी राज्यों में और लाखों करोड़ों चाहताओं के दिल में रहने वाले मान्यवर कवि किशन जी का इस कार्यक्रम में स्वागत है। नागपुरी रौरे के पता नखे शायद कवि किशन जी कि नागपुरी जगत के जे ऊंचाई में खन पहुंचाल गेलक है, पहुंचाल है। निश्चित रूप से पुराना कलाकार मन कर योगदान रहे, लेकिन फिलहाल जे मंचीय कलाकार, मंचीय जे कार्यक्रम है या जे नवोदित कलाकार मन जे ऊंचाई में पहुंचे लागल हैं, ओकर न्योत रोरे राइख है। बहुत बहुत गर्व महसूस होवेला रौरे के देख करके। कवि किशन जी हमारे बीच में आवल हैं, बहुत कुछ खुशी कर बात है और एक शानदार प्रस्तुति हमारे बीच में देख ले तैयार हैं मान्यवर कवि किशन जी। जोरदार तालियां। बहुत बहुत धन्यवाद बोर्दा और आज करावल छोट बोर्ड my बाप भाई बहन और ई मेला समिति कर तमाम कार्यकर्ता मन की कवि किशन और हमर कर पूरा कलाकार परिवार बड़ से हार्दिक हार्दिक जोहार है, नमस्कार है। जोड़ी ई गाना अपने मन एक संदेश है हमारे घर नौजवान साथी ले। बहुत सारा हमारे नौजवान भाई बहन अपने मन कर माए बाप के छोड़ देना, जब वो माए बाप आए तबे हमें मन आही। तो एक संदेश है, उगर बात तो नाचे के दिन भर लागले है। अरे गाना के गावत है एक माए और एक बाप, और कहे ना का जन्म करम दे बेटा हाथ धर चलवा लो और पढ़ा लो लिखा लो, आज खाले बूढ़ी माई के, आज खाले बूढ़ा बाप के जुदा कर दिले, दूरा दूरा तो बेटा भीख मांगवाले। तू।